तो हेलो गाइस, कैसन आहा तोहिन। तो आज तोहिन के लिए लाइन हो डिक्की के रिव्यू और इके खोलब एखन डिक्की के। और ई glamour super Splendor कौनवे मॉडल में लाग जाए, इकर कार्टून के पूरा ही चेंज कर देवल गेलक। और स्टील बट कर डिक्की हके इठो बहुत ही मजबूत और टिकाऊ डिक्की। और ई डिक्की पूरा ही हल्का है और देखे में कैसन लागी सके कमेंट करके बताबा और सब्सक्राइब कर दो मोर चैनल के। तो देख सकला तो रेड और ब्लैक में तो देखा कितना शाइनिंग करे लागे रेड और ब्लैक। और ई डिक्की तो इतना हल्का है कि पहले कर जे डिक्की आवत रहे थोड़े कुन भारी टाइप में होत रहे, लेकिन ई डिक्की तो पूरा ही हल्का डिक्की देवल जा है। और देख सकला स्टील बट कर हके ओरिजिनल माल। तो पीछे कर भी देख सकला डिक्की चाबी भी लगाला है। तो कैसन लागलक बताबा।